भाई, एक वो राजा नै बाग लगा रख्या और बाग में जबरदस्त फूल और फल लाग रहे। और एक तोता हिल गया वो बाग में, और वो तोता लेर सारे तो फलां नै तोड़ दिया और सारे फूलां नै तोड़ दिया। वो सिपाही आके बताओ, महाराज, एक तोता हिल रहा है, रोज सारे फूलां नै तोड़ दिया, सारे फलां नै तोड़ दिया है। और राजा न्यू भाई, ले भाई, फल तैयार हो जाएंगे और वो बड़े सतरे फल लाग गए हैं, अगले भाई जी सा होगा। और तोता तो बस सारे फलां नै तोड़ जाए, एक नै भी ना छोड़े, काचे हो चाहे पाके हो, और सारे फूलां नै तोड़ जाए। सिपाही रोज बताओ, राजा का दिमाग खराब हो गया। न्यू बोला, भाई तोते नै पकड़ो साले नै, अर मन्नै जिंदा चाहिए तोता। सिपाही ला दिए वो घणे। सिपाहियां नै एक हफ्ता हो लिया तोता थ्या हुआ, तोता घणा तेज। वे पकड़न भाजर तोता उड़ गया, और रोज सारे फलां नै तोड़े, जद पकड़े रहा तोता भी। हफ्ता एक हो लिया, राजा नै फिर रिपोर्ट ली, हाँ भाई, तोता थ्या? बोला, महाराज, तोता तो घणा तेज है, कोन्या थ्या होता, हमने छक कोशिश कर ली। राजा बोला, सालो, तुम सारे निकम्मे हो, मैं पकड़ूंगा। इब राजा गया खुद, एक दिन लिकड़ गया भाई, राजा का भी नहीं थ्या, और फिर तोता तोड़ गया सारे फलां नै और फूलां नै। दूसरे दिन राजा नै जाल बिछवा दिया, और जा तोता, तोता उस जाल में फंस गया, और राजा नै पकड़ लिया तोता, और हाथ में पकड़ रहा। अब ले जान तो मारूंगा। वो तोता नै बोला, महाराज, जब तू मन्नै छोड़ दे, तो मैं तन्नै चार बात इसी बताऊंगा जो तेरी जिंदगी में बहुत काम आऊंगी। राजा बोले, अच्छा, पक्की बात सै, बता देगा? बोले, हाँ, बता दूंगा महाराज, पर छोड़ना पड़ूंगा। बोले, हाँ, छोड़ दूंगा जब बताओगा तो। बोला, तो बात सुन ले महाराज, पहली बात तो या है, इंसान नै कोई भी कर्म करण तै पहले जरूर सोचनी चाहिए, यो कर्म अच्छा है कि बुरा है। राजा बोले, अच्छा भाई, ठीक सै, बढ़िया बात सै। बोला, दूसरी बात या है महाराज, माणस नै कदे भी अपने भाई का हक नहीं खाना चाहिए। बोले, हाँ भाई, बात तो या भी बढ़िया सुथरी बात थी, कोई बात ना। और बोले, तीसरी बात या है महाराज कि आदमी नै कदे भी अपने दुश्मन पे एतबार नहीं करना चाहिए, चाहे दुश्मन कितना ही मीठा बोले, कितना ही प्यारा बन जाए। हाँ, बोले, ले भाई, बात ठीक सै। अर इतनी कह के तोता चुप हो गया। इब राजा बोला, अरे चौथी बात तो बता। अरे बोले, चौथी बात तो महाराज जी बताऊंगा जब थोड़ा जी ढीला छोड़ेगा तू, मेरा जी तो लिकड़न हो रहा, सांस में ना आता है ना, बताऊंगा कड़ी तै। अर राजा नै थोड़ा ढीला छोड़ दिया, तोता तो भाई उड़ गया। बोला, अरे तोते, बच तो तू गया, पर आखिरी बात तो बताता है, जाऊंता जाऊंता बता दे आखिरी बात। बोले, आखिरी बात या है, साले मन्नै न्यू कही थी तेरे तै, अगर दुश्मन चाहे कितना ही प्यारा हो जाए, उस पर विश्वास नहीं करना चाहिए। तो ये बात सुण्या सुण्या नहीं करे, इन पर अमल भी करया जाया करे। ओ भाई, जंगल में एक हाथी मरया पड़या, और एक गादड़ नै देख्या, ओहो, ले भाई, आज तो जी सा आ गया, भोजन मिल लगा भरपेट, हाथी नै खाऊंगा। फिर गादड़ सोचण लाग्या, बोला, यार, तेरे दांत इतने मजबूत थे कोई ना जो हाथी नै पाड़ देंगे। हाँ, मायूस हो गया गादड़। फिर गादड़ के दिमाग में आई बात, अरे तू पाछे का नरम नरम सौदा तो खा ही सके है, और हाथी नै पाछे के अंत लाग्या खाण, और खाता खाता हाथी के भीतर बड़ गया गादड़ भाई। गादड़ भीतर बड़ गया और छक लिया। जब उल्टा मुड़कर जब लिकड़न लगे, इतना हाथी का पाछा बंद हो गया। इब गादड़ भीतर रुक गया। गादड़ मारे किलकी, बचाओ, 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 बचाओ। अर एक शेर आ गया, शेर नै आवाज सुनी, बोला, अरे कुण बोला है? गादड़ नै मारया भीतर तै हुंकारा, बोला, मामा मैं सूं, बचा ले। शेर बोला, भाई मैं क्यों बचाऊं? अरे बोला, बचा ले महाराज, तन्नै एक ऐसी बात बताऊंगा जो तेरी जिंदगी में बहुत काम आओगी। बोला, पक्की बात है, बता देगा? बोला, हाँ, बता दूंगा। तो बात ठीक, बाप पाड़ बगाया शेर नै, तो शेर के दांत मजबूत, थोड़ी सी देर में पाड़ बगाया सारा हाथी, और गादड़ लिकड़या बाहर, और गादड़ भाजण लाग्या। शेर नै बोला, रै ओ हरामखोर, वो बात तो बता दे, उनकी तू बताओ था। बोला, महाराज, बात या है कि अपने तै ठाडे तूतड़ा में नहीं बड़ना चाहिए। भाई, काले माणसां की भी कसूती कहाणी हो जा है। एक वो न्यू हुए घणा काला आदमी, कती लीला मराड़, जणु टायर पर मूत रख्या हो, और जाड्या टाइम, और बा कच्छे कच्छे में अपनी छात पर लोट रहा, धूप में, अगले में धूप सेकूंगा। और आंख लागी, और थोड़ी देर में निरे काग आ गए भाई, कांव, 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 निरे काग, कति काल मंडाल हो रहा कागां तै। और एक बूढ़ा काग था, उन्नै बोला, "अरे, के बात है, क्यां तै इकट्ठे हो रहे हो?" और कोई सा ना बोला, काग सारे रो, कांय, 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 कांय। काग नै फिर बूझी, बोला, "क्यां तै रो हो, क्यां तै इकट्ठे हो रहे हो, के बात है, क्या पंचायत है यार?" तो दूसरा काग बोला, "चौरी चौथ के नीचे देख, अपना देवता मरया पड़या है।" वो एक और भाई न्यू घणा काला बालक, कसूता घणा लीला कती, अर पढ़ाई लिखाई में दिमाग चले ना। इब घरक्यां नै वा पाली राख दिया, वो अपणा डांगर चरा के ल्यावै रोज। अर एक दिन डेग की भैंस नै खोया, अर भैंस भी दूध आली। अर वा काले पाली नै सोची, ले भाई बाबू मारैगा जान तै, के करूं? वारी सी अंधेरा हो लिया, पहले तो भैंस ढूंढी छक्का ना पाई, जब कति दाऊं अंधेरा हो लिया, जब आया घर नै बाकी डांगरां नै लिया, अर भैंस दूध आली खुरी। अर एक भीतर कोठा था, वो कोठे में कति अंधेरा रहा, तो कोठे में बड़ गया, भाज गया, अड़ै किमे दिखूंगा के, मैं तो काला सूं यार, किमे भीतर अंधेरा। उसके बाबू नै बेरा लाग लिया, गा लिया हरामखोर। अर उसके बाबू का लठ लेके नै, अर बा लठ मारे उसके बाबू नै चार, अर चारों लठ कति ठिकाणे मारे, भट्टाए बैठ, भट्टाए बैठ, रे काला रोवै किलकी मारे। और भैंस भी कुदरती पागी। अर वा बाबू बोल्या, रै कोई बात ना बेटे काले, क्यों अगले दिन फेर डांगर चरवाणे उधर है, कोई बात ना बेटे, गलती बणगी। अर लिकड़्या बाहर रो मन्ना। न्यू बोला, बाबू कोई बात ना, मार लिए मुर लिए, पर तू न्यू बता, के मैं तो काला घणा, अर के मैं इतना अंधेरा हूँ कोठे में, अर तन्नै मेरे चार लठ मारे, चारों कति ठिकाणे पर लागे, न्यू क्यूकर बाबू, क्यूकर दिख्या तन्नै मैं? बोले, दिखणा के था, जड़ै घणा अंधेरा था, उड़ै मारे मन्नै तो चारों लठ। भाई, रंडे भी गाम गेले इतने हो गए, कति न्यू 500-400 तो गाम गेले रंडे हैं भाई। बगिया बैठे रहे बेचारे, ढाल बच रहे हैं, ज्यूकर मकान बणाए पाछै रोड़े बच जा रहे। अर जब न्यू हाल रहा तो ये तो भाई टोली में भर कर गेर के रोड पर है, वो तो काटने पड़ेंगे, और कोई इलाज नहीं है इनका। वो एक गांव में न्यू है, एक गाल कत्ती रांड्यां की, रांडे रांडे। अर एक घर का सूत बैठ गया, एक जना ब्याह गया भाई। अर एक कोई बाहर का माणस आ गया, अर दो जने उड़ै बैठे बैठे सिगरेट पीवैं अपणा रांडे। वो बाहर के माणस नै दोनों हाथ बूझ ली, बोल्या, रै भाई साहब, या गाल पार लिकड़ जाएगी के? न्यू बोल्या, रै एक घर की बाण कड्डै ना, पारे लिकड़्या करती। वो भाई न्यूए, एक का छोरा रह गया रांडा, अर अपणे बाबू तै लाग्या कहण, बाबू, किमे कर ले ख्याल। न्यू बोल्या, रै बेटे भोलू, के करूं, बणती है ना बात। बोल्या, बाबू, फिर भी थोड़ा ध्यान कर ले। बोल्या, बेटे, कोन्या बणती बबलू बात। बोल्या, फिर भी कर ले थोड़ा ख्याल सा। बोल्या, रै बेटे बबलू, तू टाल कर दे ना। न्यू बोल्या, बाबू, तन्नै क्यों ना टाल कर दी, मन्नै यो दिन तना देखणा पड़े है। बस कोई बात ना। फिर न्यू बोल्या, बाबू, एक बात बताऊं? बोल्या, हाँ बेटे, बता बबलू। बोल्या, देख, अपणा धान नहीं लगवाए थे पाछै सी? बोल्या, हाँ। अर वो बिहारी आ रहे थे, अर उनमें एक ठेकेदार था। बोल्या, हाँ था भाई। अर बोल्या, वो ठेकेदार न्यू कहता, बोल्या, भाई, ब्याह करवा दूंगा बिहार तै तेरा, अर 60,000 रुपये लागेंगे। अर उसमें बोल्या, एक शर्त सै, बोल्या, 30 तो इब देणे हैं अर 30 देणे 6 महीने पाछै। वाह बाबू, बण गया रे, बणगी बात, बणगी बेटे बबलू, बात बणगी। ये पकड़ रुपये लिया, पकड़ लिया साइड देना, अर भैंस भी 1.5 लाख की है, 30,000 में बहू आण लाग री, लिया तू साइड देना। अर वा बबलू तो 30,000 लेकर पहुंच गया बिहार, अर लिया बिहार तै बन्नो। अर भाई, वे जो बाकी 30,000 देने थे, उननै भूल गए। साल भर हो लिया, अर वो ठेकेदार हांडै चक्कर काटता, बाबूजी पैसे, बोल्या, द्यांगे पैर उठे पाछै, बाबूजी पैसे द्यांगे धान कट्टे पाछै। सो बण गया ठेकेदार के, अर उसके भाई धोरै कर दिया फोन, न्यू बोल्या, अपणी नै बैठा ले जाओ उल्टे, वो तो रात नै आ डट्या हुआ भाई। अर न्यू बोल्या, इसा सै बेबे, सारी टूम ठेकरी नै बांध ले। अर वा रात नै बांध के टूम ठेकरी, तड़के 3 बजे पकड़ ली ना तो दरभंगा एक्सप्रेस। इब तड़के सूरज लिकड़ा उसी बूढ़े की चाह जाया करती। बूढ़ा देखे डी ठाडा बात कर ले, भाई चाह नहीं आई, कट रहेगी बोड़िया, चाह नहीं आई भाई। अर फिर घर नै आया, चक्कर काटै बाहर नहीं आगे गए, बोल के माथे ना। एक दूसरा बूढ़ा बोल्या, रै की ढाल नफे चक्कर काटण लाग रहा है, बोड़िया ना दिखती आज। बोल रही ना, बोल्या, रै बताता कोन्या नफे की ढाल चक्कर काटै, बोड़िया कित गई? न्यू बोल्या, बा बोड़िया तो मेरी जान में किस्त टूट गई, फाइनेंस वाले ठा ले गए। तो भाई तीन चार भाई अर सारयां का ब्याह हो गया, छोटला लाग रहा है रांडा, छोटले आके सूत बैठे है ना भाई। अर वो बडले के ब्याह नै भी कई साल हो लिए, उनके तो बड़कां के ब्याह हो लिए, अर वो बेचारा रांडा छोटला। ये वो जी नै मान ली भाई, ये न्यू तो बूझ जाए ना। एक दिन जाके घर नै न्यू बोल्या, भाई बात सुण ल्यो, मेरा हिस्सा दे दो मन्नै। अर मैं चाहे अपणे नै गौशाला में देके जाऊं, थारे तै नहीं दूंगा। ये वो बडले भाई सोचे, बे तो नाश करेगा बेटचो घर का। उन अपणा छोरा बुलाया, बोल्या, रै बेटे, वो तेरे साले के एक छोरी नहीं सै? बोल्या, हाँ सै तो सही बाबू। बोल्या, उन तेरे काका के लिया, अर ना भाई नाश करेगा तो घर का। बोल्या, बाबू के मत शर्मा ले, के नेक बणेगा, उड़ै जा जब तो मन्नै फूफा के रेड़ा, मैं उन्नै के कहूंगा? बोल्या, बेटे चाहे किमे भी बणे, पर तू काम नै कर दे। बोल्या, अच्छा बाबू ले सोचूंगा। अर अगले दिन लेकर दो दर्जन केले पहुंच गया ससुराड़ में। अर आगे वा ही छोरी टकरागी। बोल्या, फूफा नमस्ते। बोल्या, फूक दे तेरी नमस्ते नै, तेरे माँ बाबू कड़ै सैं? बोल्या, खेत में जा रहे हैं। बोल्या, बुला के ल्या उननै। अर वो कैश आण के वो अपने काका के उसने ले आया, कटवा दिया रोग। इब वो ससुराड़ जा तो वा उन्हें फूफा कह, अर वा गाम में जा तो उन्हें काकी कह, नेक बिगड़ गया बेचारे का। वो जाए ना उनके घर ने कदे। इब एक दिन सासू तो बैठे गया, काम हो गया उसने, अर बस जाणा पड़ गया। अर रांडा आदमी पछेती ब्याह हो रहा, लुगाई का लार सा बत्ती मानर समझा के जा रहा, अगर मेरे पाछे तो कवाड़ मत खोल दिए, अर कवाड़ खोलो तो पहले बूझिए अगले तै कुण सै। इब उन्हें जाके धकाए कवाड़, बोली, कुण सै? चंद्रकिरण बोली भीतर तै, बोला, खोल दे, मैं सूं। बोला, नाम बता कुण सै? बोला, खोल दे, मैं सूं। बोला, नाम बता, नाट के जा रहा है, अगला को नाम बताओ तो खोलिए ना, कवाड़ खोलिए वरना। अब बोला, खोल दे काकी, मैं सूं तेरा फूफा। खा लो इधर।